अनंत कोटि प्रणाम एवं एही श्री अरविंद पाठचक्र रे योगदान करिथिबा एवं अंशग्रहण करथिबा समस्त दिव्य अभिक्षु अपा भाई को प्रणाम तथा आज पवित्र नुआखाई रो शुभेच्छा शुभकामना। आज आलोचनार विषयटी रही प्रभुंकर लेटेशन जोग वॉल्यूम 2 रो सेंटर्स फॉर कंसंट्रेशन एकाग्रता लगी जो केंद्र गुड़िक रही से गुड़िक विषय रे ही प्रभुंकर चिट्ठी गुड़िक विषयटी रही आमे जानिबा आमे पूर्वरु भी पढ़िचे मेडिटेशन कंसंट्रेशन बा ध्यान एकाग्रता ए सब आम साधना रे केते उपयोगी एवं एगुड़िक द्वारा आम चेतना रे नवोन्मेष घटे एवं सेई लगी एई ध्यान एवं एकाग्रतार प्रणाली गुड़िक पद्धति गुड़िक विषय मध्य आमे चिट्ठी गुड़िक पढ़िले एबे को केंद्र गुड़िक रे आमे एकाग्र हवा ताहारी विषय रे प्रभुंकर चिट्ठी पढ़िबा। The nature of the meditation depends on the part of the being in which one is centered at the time. कहीं कि आमे कोनोसी केंद्र रे ध्यानस्थ हवा बा कोनोसी केंद्र रे एकाग्र हवा एतिके जरूरी हे जाइछि कारण आमे जो एकाग्र होचे ध्यानर प्रणाली पद्धति विषय रे जानिले एकाग्रतार भी पद्धति गुड़िक जानिले ताहारी भितरे आमे जानुचे जे कोनोसी एक केंद्र रे हमकु एकाग्र हवा को हो को केंद्र से गुड़ी कहिथिबो कोन तार प्रभाव हेतिबो से गुडा को मध्य भारी गुरुत्वपूर्ण एवं ताकु नै करी ध्यान एवं एकाग्रता रो जो गुणात्मक सिद्धि ताहा में पाई परिबा नहले से गुडी को भारी विकृत हो जाए एवं ताहा अनुଯାୟୀ यथार्थ सिद्धि एवं फलाफल गुडी को आमे पाई पारे न थाउ। तेणु करी प्रभु कहउचंदी ध्यानर प्रकार भेद बा ध्यानर स्वभावटा निर्भर करे काहे कि आमे कौनसी को मुहूर्त रे ध्यान करूचे ताहा जति कि गुरुत्वपूर्ण केउ केंद्र रे आमे संकेंद्रित होचे सेई समय रे ताहा भी बहुत गुरुत्वपूर्ण। आमर समग्र चेतना केउ जगह रे संकेंद्रित होची केउ ठारे संगठित होची ध्यान समय रे एकाग्रता समय रे ताहा नेई ही ध्यानर गुणात्मक मान तारी ऊपर निर्भर करे काहे कि ना एक प्रभु कहउछन इन द बॉडी rather the subtle body than the physical शरीर भितरे ए सूक्ष्म शरीर जेति कि आमे भाबिबानी ए जे भौतिक शरीर स्थूल भौतिक शरीर नुहे सूक्ष्म शरीर भौतिक शरीर व्यतीत हमर जो सूक्ष्म शरीरटी रहिछि ताहा भितरे एमती केते गुडी लेखुचंदी physical but connected with the corresponding parts in the gross physical body also आम सूक्ष्म शरीर रे एमिति किछि अंग किछि अंश रहिछि जो गुडिक कि ए स्थूल भौतिक शरीर रो अंग गुडिक सहित संपर्कित हेकि रहिछन्ति ता भी प्रभु आगु को कहिबे कि बळी भाबरे से गुडिक संपर्कित हेकि रहिछन्ति एवं ताहा को से जेमती आमर स्थूल भौतिक शरीर रे जो अंशटी जो केंद्रटी रो कथा कहा जाउची सेई केंद्रटी स्थूल भौतिक शरीर रे रहिछि एवं सेई केंद्रटी सॉरी सूक्ष्म भौतिक शरीर रे रहिछि एवं सेई केंद्रटी जोगाजोग रखिछि स्थूल भौतिक शरीर रो सेई केंद्र सहित। तेणु आमे जानिबा जे जो केंद्रटी कथा कहा जिवो जो केंद्र रे हमें संकेंद्रित हवा जो केंद्र रे हमें ध्यानस्थ हवा ताहा तेणु निर्भर करूची को स्थान रे हमें रहिछु सेई समय रे हम चेतनाटी केउटी संकेंद्रित किछि
जेहेतु सूक्ष्म शरीर एवं स्थूल शरीर भितर ताहा संपर्कित होइकी रहिछि केंद्र गुड़िक परस्पर सहित निरंतर संपर्कित होइकी रहिछन्ति सेहिति पई एहा बहुत गुरुत्वपूर्ण हे पड़िछि। देयर आर सेंटर्स प्रॉपर टू ईच लेवल ऑफ द बीइंग। आम चेतनार सत्ता गुड़िक जो रहिछन्ति तार जो स्तर रहिछि सब धरा जो आमे केतेबेले मानसिक स्तर रे रहउछु, केतेबेले प्राणिक स्तर रे रहउछु, केतेबेले भौतिक चेतनार स्तर रे रहउछु। ताहारी भितरे ताहारी सेही चेतना स्तर रे को केंद्रटी सहित आमे जड़ित होउछु ताहा नेइकरी आम ध्यान एवं एकाग्रतार मान निर्धारित होउछि एवं ताहा नै आम साधना रे सिद्धि रे मध्य सेगुड़िक सेतिकी सहायक हे पारुछन। सेहिति पई एहा गुरुत्वपूर्ण। ताले कौन कौन सेंटर गुड़ाक रही जो गुड़ाक आमे एकाग्र हो पारिबु बा सूक्ष्म भौतिक स्तर रे से केंद्रटी कोठी एवं स्थूल भौतिक स्तर रे से केंद्रटी केमिति संपर्कित हेछि ताहा मध्य आमे बुझिबा। केंद्र गुड़िक गोटी गोटी करी जानिबा। There is a center at the top of the head and above it which is that of the above mind or higher consciousness. कहले there is a center at the top of the head. Top of the head माने आम मस्तकर ऊर्ध्वरे, आम मस्तकर ऊर्ध्वरे पूरा आम मस्तक आमे देखुचे मुंडटी मुंडर ऊपरे गोटे केंद्र रहिछि। सेही केंद्रटी जोटा कि कहउचंती there is a center at the top of the head and above it which is that of the above mind or higher consciousness. तेन आम मस्तकर ऊपरे ऊर्ध्वरे गोटे केंद्र रहिछि जोटी तार नाम मध्य आमे परवर्ती लेखा गुड़िकरू जानिबा। एबे खाली एतिके जानुचे जे मस्तकर ऊर्ध्वरे केंद्रटी रहिछि एवं तार ऊर्ध्व को संपर्कित होइकी रहिछन्ति ऊर्ध्वतर चेतनार स्तर गुड़िक एवं मनर ऊर्ध्वर चेतना स्तर गुड़िक से गुड़िक मन स्तर रे से चेतना सहित सेठी संयुक्त हेइनु। आमे जेतेबेले मस्तकर ऊर्ध्वरे जो केंद्र रहिछि सेठी जदि संकेंद्रित होछु मनर ऊर्ध्वतर चेतना सहित आमे जोड़ी होछु। ये हला गोटिए केंद्र मस्तकर ऊर्ध्वरे। पुणी कहउछन जे आ गोटे केंद्र ए सेंटर इन द फोरहेड बिटवीन द आईब्रोज। हमर भ्रू जुगल मध्यवर्ती हमर कपाल रे गोटे केंद्र रहिछि एवं सेही केंद्रटी कहा सहित संपर्कित हेछि कारण एबव जोटा रहिछि मस्तकर ऊर्ध्वरे से मनर ऊर्ध्वस्थ चेतना सहित संपर्कित। देन आईब्रो बा जो भ्रू जुगलर मध्यवर्ती जो कपाल रे जो केंद्रटी रहिछि सी ताहा संपर्कित हेछि which is that of the thinking mind, mental will, mental vision. सेटा थिंकिंग माइंड चिंताशील मन सहित जोड़ी हेछि एवं मनर संकल्प सहित जोड़ी हेछि एवं मानसिक दृष्टि सहित जोड़ी हेछि। एमिति द्वितीय गोटे केंद्र रहिछि जोटा कि भ्रू जुगलर मध्यवर्ती। आ गोटे केंद्र अछि a center in the throat which is that of the expressive or externalizing mind. एक आउ गोटे केंद्र रहिछि जहा कि हमर थ्रोट रे कंठरे गोटे केंद्र अछि। कंठ आमे जानिछे कि काम बेकर मझी पोर्शन टी जेमति आम मुखर तळ भाग रे जो बेकरी आरंभ होइछि उपरु एवं ताहा जोटी सरुछि तार ठीक मध्यवर्ती सेठी कंठ जगह सी गोटे सेंटर अछि गोटे केंद्र अछि जहा कि संपर्कित हेछि एक्सप्रेसिव और एक्सटर्नलाइजिंग माइंड जोटा कि अभिव्यक्ति पाई जोटा कि परिप्रकाश पाई मनर जो व्यवहार बाह्य मनर जो क्रिया अर्थात कथाबार्ता करिबा
जोटा कि मनर क्रिया को एक्सप्रेस करा जाउची, अभिव्यक्त करा जाउची, परिप्रकाश करा जाउची, सेई केन्द्रटी एई क्रिया सहित जड़ित। तेणु ये जो दुईटी जानले दीज आर द मेंटल सेंटर्स। एई तीनोटी जाक कथा उपरे मन मस्तिष्क ऊर्ध्वरे से ऊर्ध्वतर मन सहित जोड़ी होइछि, मनर ऊर्ध्वस्थ चेतना सहित अर्थात मन लेवल मानस स्तर रो जेमिति हमर जानूचे हायर माइंड, इल्यूमाइन माइंड, इंट्यूटिव माइंड, ओवर माइंड, एमती ऊपर ऊपर चेतना स्तर रही मनर लेवल रे से गुड़िक सहित से संपर्कित होछि मनर टिके ऊपर स्तर को। एवं तापरे भ्रुजुगल मध्यस्थ केन्द्रटी से संपर्कित होछि जे थिंकिंग माइंड सहित, मेंटल विल सहित, मेंटल विजन सहित। तापरे असला थ्रोट रे जो सेंटर टी अछि सी मन को जमते बाह्य भाव रे परिप्रकाश करिवा लागि मनर क्रिया को सेई केन्द्रटी संपर्कित हेकि रहिछि, जेमती कथावार्ता ए सब सहित। तेणु एगुड़ा को होछि मेंटल सेंटर, जोड़ा सब मन सहित जड़ित हिथिबा केन्द्र गुड़िक। एवं ता तळकू आहुरी किछि केन्द्र रहिछि आम शरीर रे, एई स्थूल शरीर रे रहिछि एवं ताहा सूक्ष्म शरीर सहित संपर्कित हेकि रहिछि। बिलो कम्स द भाइटल, तापरे प्राणिक केन्द्र सबु आसुछि ता तळकू तळकू, कारण ए कंठ तळकू प्राणिक केन्द्र आरंभ होछि। आसुछि हृदय केन्द्रटी, हार्ट इमोशनल भावावेग केन्द्रटी, ता तळकू आसुछि द नाभल, द डायनामिक लाइफ सेंटर क्रियाशील प्राण केन्द्रटी, ता तळकू another below the navel in the abdomen which is the lower or sensational vital center, जेटु नाभि तळकू below the navel in the abdomen ए तळी पेटरे जे होछि जे lower or sensational vital center निम्न एवं संवेदनशील प्राणिक केन्द्रटी। तापरे फाइनली at the bottom of the spine is the मूलाधार और फिजिकल सेंटर। मानसिक केन्द्र जानिले मन सहित संपर्कित होइतिबा केन्द्र गुड़िक, तापरे आमे जानिले प्राण सहित संपर्कित होइतिबा केन्द्र गुड़िक, तापरे आमे जानिचे गोटे फिजिकल सेंटर अछि ताहा कि बॉटम ऑफ द स्पाइन आमर जो मेरुदंड पूरा पूरी निम्न भाग रे रही मूलाधार और फिजिकल सेंटर, जे कि बेस मूल आधार जे सबू को धारण करके रही सेमती से सेंटर टी फिजिकल सेंटर बा भौतिक चेतना सहित जड़ित केन्द्र। तापरे आउ गोटे कथा कहउछंती बिहाइंड द हार्ट इज द साइकिक सेंटर। आमे हृदय बा इमोशनल सेंटर गोटे जानिले, तार पश्चात रे रही चैतिक केन्द्रटी, चैत्य केन्द्र साइकिक सेंटर। अर्थात आमे जो देखुचे हृदय केन्द्रटी, हृदय केन्द्रटी से तार पश्चात रे रही साइकिक सेंटर। तेबे ए सब जो केन्द्र गुड़िक तार स्वतंत्र नाम गुड़िक मध्य आमे जानिबा। ए जो कथा गुड़िक आमे जानिले जे जो फास्ट मस्तिष्क ऊर्ध्वरे जो केन्द्रटी रही तार ना होची क्राउन चक्र बा सहस्रार, ताहा मनर ऊर्ध्वस्थ चेतना सहित जड़ित। तापरे आमे जानिले जो भ्रुजुगल मध्यस्थ जो केन्द्रटी सी होची आज्ञा चक्र। ए केन्द्र गुड़िक फिजिकल जो स्थूल भौतिक शरीर रे सी जो हेला मस्तिष्क ऊर्ध्वरे बोली कहागला, तार सूक्ष्म शरीर सहित जड़ित हिथिबा नामटी होची सहस्रार। सेमिति ए जो भ्रुजुगल मध्यस्थ केन्द्रटी जोटी हमर कहागला जे बिटवीन द आईब्रोज
जो केन्द्रटी फोरहेड रे अछि ताकू कुहा जाउची स्थूल शरीर आम यही जगटी देखुचे ताहा सूक्ष्म शरीर जो केन्द्र सहित युक्त होती गोटे चक्र जे कि आज्ञा चक्र बोली कहा जाउची बा थर्ड आई चक्र तापरे जो थ्रोट बा कंठ सहित जो जगटी बाह्य भाव रे फिजिकल बॉडी रे आम देखुचे से केन्द्रटी ताहा सूक्ष्म शरीर रे ताहा जो केन्द्र रे संयुक्त होईची बा सूक्ष्म शरीर रे ताहार जो चक्रटी रही ताहा होचे विशुद्ध चक्र ता तळको सेमती जोटी हार्ट जानिले से होची अनाहत चक्र सहित स्थूल से ए हार्ट केन्द्रटी हार्ट सेंटर टी युक्त होईची सूक्ष्म शरीर रा अनाहत चक्र सहित ए चक्र गुड़िक जो आमे कहूचे ए चक्र गुड़ाक होची कोन 7टी चक्र एमिति अछि एवं फिजिकल बॉडी रे एमिति 7टी केन्द्र अछि ए चक्र गुड़िक जो रहिचंती प्रकृति सूक्ष्म शरीर रे एगुड़ाक होचंती एमिति 7टी मुख्य चक्र जो माने कि एनर्जी सेंटर्स अर्थात जो गुड़ाक कि शक्तिर केन्द्र सेठी कि आमर आध्यात्मिक शक्ति गुड़िक रहिचंती आम भितर नेचुरली आम से गुड़िक भाविबानी जे आमे जोग साधना कले जे कि से शक्ति गुड़िक पाइबु से गुड़िक रहिचंती ऑलरेडी आम भितर एक्टिवेट हेबे जोग साधना द्वारा ध्यान एकाग्रता ए सब द्वारा से गुड़िक क्रियाशील हेबे नहले से गुड़िकर क्रियाशीलता आमे पाई पारुन कारण सूक्ष्म शरीर रे से गुड़िक रहिचंती एवं स्थूल शरीर रही केन्द्र गुड़िक आमे ध्यान एकाग्रता ए सब आरंभ करबा द्वारा से माने सूक्ष्म शरीर से चक्र गुड़िक सहित कनेक्शन टी क्रियाशील हुए एवं ताहा द्वारा आम भितर जोग शक्तिर गोटे प्रवाह संभव हुए एभली भाव चक्र गुड़िक रही तेणु हार्ट जोटी हार्ट सेंटर जोटा को कहाउची से होची अनाहत चक्र तापरे आमे जो नाभि तळको जो चक्रटी जानिले जो सेंटरटी जानिले सेटा होची कोन मणिपुर चक्र तापरे आउ टिके तळको जोटा कि आमर तळीपेट एवं गोड़ मध्यवर्ती स्थान रे रहिची सी होची आमर स्वाधिष्ठान चक्र ता तळे जानिले मूलाधार चक्र मूलाधार चक्रटा बेस ऑफ द स्पाइन रे अछि जोटा कि आमे ताहा जानिले पूरा पूरी निम्न भाग रे रहिची आधार करके रखिची समग्र शक्ति केन्द्र गुड़िक तेले एई स्थूल शरीर रे एई केन्द्र गुड़िक सूक्ष्म शरीर रे एई चक्र गुड़िक सहित संपर्कित हेछन तेणु करी बहुत गुरुत्वपूर्ण हे पड़े जे आमे केमिति कोठी एकाग्र होचु को केन्द्र रे ध्यान करूचु ता अनुसार को चक्र भितर कोन एनर्जी रो एक्टिवेशन हबो एवं ताहा नै कि हम ध्यान रो मान एवं क्रियाशीलता आमे अनुभव करिबा तेबे चक्र गुड़िक ऊर्ध्वर आउ थरे मने रखि देबा ऊपरे मस्तिष्क रो ऊर्ध्वर जो केन्द्र ताहा संपर्कित हेछि सहस्रार चक्र सहित आईब्रोज मझिरे जो केन्द्र से आज्ञा चक्र सहित युक्त हेछि सेमति थ्रोट रो केन्द्रटी विशुद्ध चक्र सहित जोड़ी हेछि हार्ट रो केन्द्रटी हृदय रो केन्द्रटी जे कि भावावेग रो केन्द्रटी से अनाहत चक्र सेमति जोटा नाभि रो तळको जो केन्द्रटी से मणिपुर चक्र आउ ता तळको जो चक्रटी रहिछि से स्वाधिष्ठान चक्र एवं सर्वशेषरे आमर मेरुदंडर निम्न भाग रे रहिला मूलाधार तेबे ए फळे सब गुड़िक केन्द्र एवं चक्र आमे जानिले एवं ता सहित आउरी कहउछन जो फिजिकल हार्ट जो हृद केन्द्रटी आमे देखुचे तार पश्चात रे से चैत्य केन्द्र रहिछन्ति चैत्य केन्द्र ताहले एठी हमको गोटे आम भीतर प्रश्न आसी पारे जे
जो भाबरे आमे जानिले जे हार्ट जोटी रहिछि भावावेग केन्द्रटी हृदकेन्द्रटी माने हठात आमे हार्ट सेंटर बने भाबिबानी बायोलॉजिकल हार्ट सेंटर बोली जो आमे हृदय बोली विज्ञान रे गोटे कथा जानुचे जे धक धक करूची ब्लड को पंप करूची बहुत कथा आमे ता विषय विज्ञान रे पढ़िचे सेही हृदय रो कथा कहा जाउनी किंतु से हृदय रो निकटवर्ती केन्द्रटी जहा की आमे जानिबा से होची चैत्य केन्द्र अर्थात हृदय बाह्य हृदय जहाँ जानूचे फिजिकल बॉडी रे से हृदय पश्चात रे जे कि चैत्य सत्ता अवस्थित तेणु ताहाकु चैत्य केन्द्र मध्य कहा जाए ताहा सेही अनाहत चक्र तेणु एई भली भाबरे संपर्कित होइचंती स्थूल शरीर एवं सूक्ष्म शरीर भितर विभिन्न केन्द्र एवं चक्र. If one concentrates in the head, as many do it, is a mental spiritual meditation. जने जदि मस्तकर एकाग्र हुए अर्थात मस्तकर एकाग्र हुए माने कौन फोरहेड रे नुहे मस्तकर ऊर्ध्वरे जो चक्रटी रही ठीक आम जदि आम मुंडटी को हाथ मारिबा ठीक मझी जगटी मुंडर जो पृष्ठभाग ऊपर जोटा रही पूरा ऊर्ध्वरे जो अंशटी रही तार ठीक मझीटी आमे जानिबा से मस्तकर जदि ध्यान करा जाए ताहाको आमे कहि परिबा मेंटल स्पिरिचुअल मेडिटेशन अर्थात ताको जदि आमे आक्षरिक भावरे ओडिया रे बुझिबा को चाहिबा मानसिक आध्यात्मिक ध्यान ए कथा कहउचंती ताहले सेठी कोन हबो एठी आमे मन सहित युक्त हबा मन चेतना सहित जड़ित हबा मन चेतना को नेकी हमर ध्यान एवं एकाग्रता हबो तापर पुणी कहउचंती इफ इन द हार्ट जदि आमे हृद केंद्र रे जोटी जानिले हृद केंद्र रे जदि आमे एकाग्र हेले ता की प्रकार ध्यान बा एकाग्रता हबो ताहा हबो इट इज अ साइकिक मेडिटेशन एहा एक चैत्तिक ध्यान सेटा जेमती मानसिक आध्यात्मिक ध्यान ये समिति जेतु मन सहित से संपर्कित हेतिला तेणु ताकू मेंटल स्पिरिचुअल मेडिटेशन कहले आउ एटा जेतु चैत्य सहित संपर्कित होची तेणु एटा होची साइकिक मेडिटेशन. These are the usual places where one concentrates. एवं ए दीटा से साधारण स्थान जो स्वाभाविक भावरे साधारण भावरे जने से दीटा जाकर मेडिटेशन करे बट ताहा भितरे एमती दुईटी जगह भितरे मुख्यतः मनीष माने आमे माने मेडिटेशन करूचे but what rises the fast or opens fast may not be the mental or psychic किंतु ए दीटा जगह जदिओ आमे मन चेतना सहित संपर्कित हेले मुंडरे जेतेबेले ध्यान करूचे मस्तकरे आ जेतेबेले हृदय रे ध्यान करूचे सेतेबेले आमे चैत्य सहित जोड़ी होचे किंतु जेतेबेले ए दुईटी जाक ध्यान रो प्रणाली भितरे एकाग्रता और ध्यान भितरे जहा प्रथमे ऊपर को आसे बा जहा एठी प्रकाशित हुए जिए एठी निजर जहार क्रिया प्रथमे आरंभ हुए उन्मिलित हुए जे प्रथमे उन्मिलित हुए सी मेंटल बा साइकिक न ही पारे कारण आमे ध्यान करूचे कोन पे आमे तार उद्देश्य विषय भी पढ़िले ध्यान एवं एकाग्रतार उद्देश्य गुड़िक जानिथिले जे एई गुड़िक उन्मिलित हबो एई अंश गुड़िक सत्तार एई अंश गुड़िक प्रथमे दिव्य चेतना आड़कू दिव्य शक्ति आड़कू उन्मिलित हेबे
ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଉଦ୍ଦେଶ୍ୟଟି ନେଇକି ଆମେ ଧ୍ୟାନ କରୁଛେ, ଆଉ ଆମେ ମସ୍ତକରେ ଧ୍ୟାନ କରୁଛେ କି ହୃଦୟରେ ଧ୍ୟାନ କରୁଛେ, ଦୁଇଟି ଯାକ ଭିତରେ ଯେ ପ୍ରଥମେ ମନଟି ଉନ୍ମିଳିତ ହବ ବା ଚୈତ୍ୟଟି ଉନ୍ମିଳିତ ହବ ତାହା ନୁହେଁ। ତାହାରି ଭିତରେ ପ୍ରଥମେ ଉନ୍ମିଳିତ ହୁଏ କିଏ? ବଟ୍ ଦ ଇମୋସନାଲ ଅର୍ ଦ ଭାଇଟାଲ ଉନ୍ମିଳିତ ହୁଏ ଭାବାବେଗ ମୟ ସତ୍ତା ବା ପ୍ରାଣ ସତ୍ତା ପ୍ରଥମେ ଉନ୍ମିଳିତ ହୁଏ। କାହିଁକି ନା ଏଇଟା ଫର୍ ହ୍ୱାଟ ଏଭର ଇଜ ଇଜିଏଷ୍ଟ ଟୁ ଓପନ ଇନ୍ ଇଟ୍ ଇଜ ଲାଇକଲି ଟୁ ଓପନ ଫାଷ୍ଟ। ଆ ଭିତରେ ମନଟି ସହଜେ ଉନ୍ମିଳିତ ହେଇଯିବା ବା ଚୈତ୍ୟଟି ଉନ୍ମିଳିତ ହେଇଯିବା ଏଇଟି ପ୍ରଥମେ ହେଇପାରେନି। ପ୍ରଥମେ ଏଇ କଥାଟି ସମ୍ଭବ ହେଇପାରେ ଯେ ଭାବାବେଗ ମୟ ସତ୍ତା ବା ପ୍ରାଣ ସତ୍ତା ପ୍ରଥମେ ଉନ୍ମିଳିତ ହେଇଯାଆନ୍ତି ଦିବ୍ୟ ଶକ୍ତି ପ୍ରତି। କାହିଁକି ନା ଏମାନଙ୍କର ଉନ୍ମିଳନଟା ବହୁତ ସହଜ ହୁଏ। ଯେମିତି ଆମେ ଜାଣିଛେ ଫିଜିକାଲ ବଡିର ଏ ଯୋଉ ହୃଦୟ ଇଏ ଭାରି ଭାବାବେଗମୟ, ଆମ ପ୍ରାଣଟି ଭାରି ଭାବାବେଗମୟ। ଟିକେ କଥାରେ ସେ ଭକ୍ତିରେ ଡୁବିଯାଏ ଭଗବାନଙ୍କ ଆଡକୁ, ତା ଭିତରେ ହଠାତ୍ କରି ଗୋଟେ ଭାବଟି ଆସିଯାଏ, ସେ ତାଙ୍କରି ଆଡକୁ ନଇଁଯାଏ, ସେଇ ଆଡକୁ ଢଳି ପଡେ ଏବଂ ସହଜରେ ସେଇ କଥାକୁ ଗ୍ରହଣ କରିପାରେ। ତାହା ନେଇକି ସେ ନିଜେ ଭାବାବେଗରେ ଭରପୁର ହେଇଯାଏ। ତେଣୁ ସହଜରେ ସେ ଟିକେ ଉନ୍ମିଳିତ ହେଇପାରେ। ତେଣୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଦେଖିବା ଆମର ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ଭାବନା ଆସେ, ଭଗବାନଙ୍କୁ ଭଲ ପାଇବା ଆସେ, କୋଉଠୁ? ସେଇ ପ୍ରାଣ ଭିତରୁ, ସେଇ ଭାବାବେଗମୟ ସତ୍ତା ଭିତରୁ ଆମ ଭିତରେ ଭଲ ପାଇବା, ଭକ୍ତି କରିବା, ତାଙ୍କ ଆଡକୁ ନିଜକୁ ଢଳେଇ ଦବା, ତାଙ୍କ ଠାରେ ନିଜର ସବୁ କିଛି ସମର୍ପି ଦବା, ତାଙ୍କ ପାଇଁ ନିଜ ଜୀବନକୁ ବି ଉତ୍ସର୍ଗ କରିଦବା, ଏଇ ଭାବ ଗୁଡିକ ଆମ ଭିତରେ ପ୍ରଥମେ ଏଇ କେନ୍ଦ୍ରଟିରୁ ଆସେ। ଏଇ ଯୋଉ ଭାବାବେଗମୟ ସତ୍ତା ଏବଂ ପ୍ରାଣ ସତ୍ତା ଭିତରେ ଏଇଗୁଡିକ ପ୍ରଥମେ, ଯେହେତୁ ଏଗୁଡିକ ରହିଛି ତେଣୁ ଏଗୁଡିକର ଉନ୍ମିଳନ ଟିକେ ସହଜ ହେଇଯାଏ। ତାଙ୍କ ରୂପ ଦେଖିକି ବିମୋହିତ ହେଇଯାଏ, ତାଙ୍କରି ଆଡକୁ ତା ଭିତରେ ପ୍ରେମ ଭାବ ଭରିଯାଏ, ଭକ୍ତି ଭରିଯାଏ ଏବଂ ତାଙ୍କ ଲାଗି ସେ ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତ ଯେମିତି ବ୍ୟାକୁଳ ହେଇଉଠେ। ତେଣୁ ଭଗବାନଙ୍କ ଶକ୍ତି, ଭଗବାନଙ୍କର ଚେତନା ଆଡକୁ ଉନ୍ମିଳିତ ହେବା ଲାଗି ଏଇଗୁଡିକ ଟିକେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯାଆନ୍ତି ଖୁବ ଶୀଘ୍ର। ତେଣୁ ସହଜରେ ଏଇଠି ଓପନିଂଟା ହେଇଯାଏ। ତେଣୁ ଏଇ ଭିତରୁ ଏମାନେ ହିଁ ପ୍ରଥମେ ଉନ୍ମିଳିତ ହୁଅନ୍ତି। ତେଣୁ ପ୍ରଥମେ ଯେ ମନ ଉନ୍ମିଳିତ ହେଇଯିବ, ମୁଣ୍ଡରେ ଧ୍ୟାନ କଲେ, ମସ୍ତିଷ୍କରେ ଧ୍ୟାନ କଲେ ବା ଚୈତ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ଧ୍ୟାନ କଲେ ପ୍ରଥମେ ଚୈତ୍ୟ ଉନ୍ମିଳିତ ହେଇଯିବ, ତାହା ନୁହେଁ। ପ୍ରଥମେ ଉନ୍ମିଳିତ ହୁଏ ଏ ଭାବାବେଗମୟ ସତ୍ତା ପ୍ରାଣ। ତାପରେ କହୁଛନ୍ତି, if it is in the vital, then the meditation tends to project the consciousness into the vital plane and its experiences. ଯଦି ଏଇ ଧ୍ୟାନ ପ୍ରାଣ ସ୍ତରରେ ହେଲା, ଯୋଉ ପ୍ରାଣିକ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକରେ ହେଲା ବା ପ୍ରାଣ ସ୍ତର ସହିତ ସମ୍ପର୍କିତ ହେଇ ହେଲା, କାହିଁକି ନା ପ୍ରାଣିକ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକ ଆମେ ତ ଜାଣିଲେ ଯେମିତି କଣ୍ଠ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିଗଲା ମେଣ୍ଟାଲ ସେଣ୍ଟର, ତାପରେ ତଳକୁ ଚାଲିଲା, ଯେତେବେଳେ ନାଭାଲର ତଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ରହିଲା, ଯେମିତି ସ୍ୱାଧିଷ୍ଠାନ ଚକ୍ର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ସବୁ ରହିଲା ପ୍ରାଣିକ, ଏବଂ ତାପରେ ମୂଳାଧାର ସେ ହେଲା ଫିଜିକାଲ ବା ଭୌତିକ କେନ୍ଦ୍ର, ତେଣୁ ଚକ୍ର। ତେଣୁ ତାହାରି ଭିତରେ ଏଇ ଯୋଉ କଣ୍ଠ ଚକ୍ର ଠାରୁ, ବିଶୁଦ୍ଧ ଚକ୍ର ଠାରୁ ସ୍ୱାଧିଷ୍ଠାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ତାହାରି ଭିତରେ ଯୋଉ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକରେ ବି ଆମେ ଏକାଗ୍ର ହେଲୁ, ଯଦି ଭାଇଟାଲ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକରେ ଏକାଗ୍ର ହେଲୁ, ସେତେବେଳେ ମେଡିଟେସନଟା, ଆମର ଧ୍ୟାନଟା ଆମ ଚେତନାକୁ ପ୍ରାଣିକ ସ୍ତରକୁ ନିଏ ଏବଂ ପ୍ରାଣ ସ୍ତରର କିଛି ଅନୁଭୂତି ଆମ ପାଇଁ ଆଣିଦିଏ। ଏଇ ଯେଉଁ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକରେ ଯଦି ଆମେ ସଂକେନ୍ଦ୍ରିତ ହଉ, ତେଣୁ ତାହା ବିଶେଷ କରି ପ୍ରାଣ ସ୍ତର ଆଡକୁ ଆମକୁ ନିଏ। But from that
One can get to the psychic by drawing more and more inwards, not getting absorbed into the vital experiences, but separating oneself and looking at them with detachment, as if one were deep inside and observing things outside oneself. ଏଠି ଆମ ଭିତରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ ଯେ ଯଦି ବିଶୁଦ୍ଧ ଚକ୍ର ଠାରୁ ସ୍ୱାଧିଷ୍ଠାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସବୁ ଯାକ ହେଲା ଭାଇଟାଲ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକ ଫିଜିକାଲ ବଡିରେ ଏବଂ ଚକ୍ର ଗୁଡିକ ମଧ୍ୟ ପ୍ରାଣ ସହିତ ଯୋଡି ହେଇଛନ୍ତି, ତେବେ ଆମର ଯୋଉ ହୃଦ୍ ଚକ୍ରଟି ବା ଚୈତ୍ୟ କେନ୍ଦ୍ରଟି ଇଏ ତ ଏଇ ଭିତରେ ଏରିଆରେ ରହିଲା। ଇଏ କେମିତି ମା କହିଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ବି କହୁଛନ୍ତି ଜେନେରାଲି ସମସ୍ତେ ଏଇ ଦୁଇଟା ଯାକ କେନ୍ଦ୍ରରେ ଏକାଠି ହବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି, ଏଇ ଦୁଇଟା ଯାକ କେନ୍ଦ୍ରରେ ଏକାଗ୍ର ହବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି। ତେବେ ଏଇ ହୃଦ୍ କେନ୍ଦ୍ର ଏବଂ ମସ୍ତିଷ୍କ ଏଇ ଦୁଇଟି ଜାଗାରେ ପ୍ରାୟତଃ ଧ୍ୟାନ ଏକାଗ୍ରତା କରାଯାଏ। ତାହେଲେ ଆମେ ଯେତେବେଳେ ହୃଦ୍ କେନ୍ଦ୍ରରେ ଏକାଗ୍ର ହେଲୁ ବା ସାଇକିକ କେନ୍ଦ୍ରରେ ଚୈତ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ଏକାଗ୍ର ହେଲୁ, ତାହେଲେ ସେଠି ପ୍ରାଣ ଜଗତର ଅନୁଭୂତି ପାଇବାକୁ ପଳେଇବୁ କି? କାହିଁକି ନା ଏଇଠି ଭାଇଟାଲ ସହିତ ସେ ଆମକୁ ଯୋଡେ ଏବଂ ସେଇ ପ୍ରାଣସ୍ତରୀୟ କିଛି ଅନୁଭୂତି ଦିଏ ବୋଲି ପ୍ରଭୁ କହିଲେ, ତାହା ବି ପ୍ରଭୁ ଏଠି ସ୍ପଷ୍ଟ କରିଦେଇଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଯେତେବେଳେ ଚୈତ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ଆମେ ଏକାଗ୍ର ହଉ, ସେତିକି ବେଳେ କଣ ହୁଏ ନା ଆମେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ନିଜେ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେଇପଡୁ ଏବଂ ତାହାରି ଭିତରେ ନିଜକୁ ଅଧିକରୁ ଅଧିକ ସଂକେନ୍ଦ୍ରିତ ହେଲା ପରେ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେଇ ଯେତେବେଳେ ଚୈତ୍ୟ ସହିତ ସମ୍ପର୍କଟି ଆମର ସ୍ଥାପିତ ହୁଏ, ସେତେବେଳେ ଆମେ ଡିଫରେନ୍ସିଏଟ କରିପାରୁ, ସେପାରେଟ କରିଦେଇପାରୁ, ଅଲଗା ଅଲଗା କରିଦେଇପାରୁ। କାହାକୁ ନା ଏଇ ଯୋଉ ଗୁଡିକ ଭାଇଟାଲ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ, ଭାଇଟାଲ ଯୋଉ ସ୍ଥିତି ଆଡକୁ ଆମେ ଯାଉଛୁ, ପ୍ରାଣିକ ଚେତନା ସ୍ତରର କିଛି ଅନୁଭୂତି ଯୋଉ ପାଉଛୁ, ସେଇଗୁଡାକୁ ଅଲଗା କରି ଶିଖୁ। ଯେତେବେଳେ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେଇଯାଉ, ଅଧିକରୁ ଅଧିକ ଚୈତ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ଏକାଗ୍ର ହେଲେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେଇପଡୁ ଏବଂ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେଲା ମାନେ କଣ ହୁଏ ନା ଚୈତ୍ୟ ସହିତ ସମ୍ପର୍କଟି ସ୍ଥାପିତ ହୁଏ ଏବଂ ତାହା ଦ୍ୱାରା ଆମେ ଅଲଗା କରିଦେଇପାରୁ ଏ ପ୍ରାଣିକ ଅନୁଭୂତି ସବୁକୁ। ଏବଂ ତାକୁ କେମିତି ଅଲଗା ହଉ, ଯେମିତି କି ଆମେ ପୁରା ଗଭୀରରେ ଅଛୁ ଏବଂ ସେଇଗୁଡିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛୁ ଯେ ପ୍ରାଣିକ ଅନୁଭୂତି ଗୁଡିକ ଆସୁଛି ଏବଂ ଏମିତି ଭାବରେ ଆମେ ତାକୁ କୌଣସି ଗୁରୁତ୍ୱ ନ ଦେଇ ଆଡେଇ ଦଉଛୁ। ଆମେ ଚୈତ୍ୟର ଅନୁଭୂତି ଭିତରେ, ଚୈତ୍ୟର ଗଭୀରତା ଭିତରେ ଅବଜର୍ଭ ହଉଛୁ, ତାରି ଭିତରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ପରିମାଣରେ ଡୁବି ଯାଉଛୁ ଏବଂ ଏ ପ୍ରାଣିକ ଅନୁଭୂତି ଗୁଡିକୁ ସେଇଠି ଆମେ ଆଡେଇ ଦଉଛୁ, ସେଗୁଡିକୁ ଆମେ ଭିନ୍ନ କରିଦଉଛୁ ଆମ ଚେତନା ଭିତରୁ। ଏଇ କଥାଟି ସେଇଠି ସମ୍ଭବ ହୁଏ। ତେଣୁ କମନଲି ଏଇ କଥାଟି ନୁହେଁ ଯେ ବିଶୁଦ୍ଧ ଚକ୍ର ଠାରୁ ସ୍ୱାଧିଷ୍ଠାନ ଚକ୍ର ମଝିରେ ଆମେ ଯୋଉ କେନ୍ଦ୍ରରେ ବି ଏକାଗ୍ର ହେଇଗଲେ ସବୁଠି ଯେ ପ୍ରାଣିକ ଅନୁଭୂତି ଖାଲି ଆସୁଥିବ, ଆସିବ ନିଶ୍ଚୟ, କିନ୍ତୁ ଚୈତ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ଯେତେବେଳେ ଏକାଗ୍ର ହବୁ ଏଗୁଡିକୁ ଆମେ ଅଲଗା କରିଦେଇ ପାରିବୁ। ଅନ୍ୟ ସମସ୍ତ କେନ୍ଦ୍ରରେ ଏଇ କଥା ନ ହେଇପାରେ। କାହିଁକି ନା ପ୍ରଭୁ ସ୍ପେସିଫିକାଲି ସେଇ ଚୈତ୍ୟ କେନ୍ଦ୍ରଟିର କଥା ହିଁ କହିଛନ୍ତି ଆମକୁ ଏଠି। Similarly, one can get the mental experiences by concentrating in the thought and by it bringing a corresponding experience. ସେମିତି ଯେତେବେଳେ ମନର କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକ ସହିତ ଆମେ ଜଡିତ ହଉଛୁ, ମସ୍ତିଷ୍କ ଏବଂ ଆଜ୍ଞା ଚକ୍ର ଏବଂ ସହସ୍ରର ଆଜ୍ଞା ଏବଂ ବିଶୁଦ୍ଧ, ଏଇ ତିନୋଟି ଯୋଉ ଚକ୍ର ଏବଂ କେନ୍ଦ୍ର ରହିଛି, ସେଇଗୁଡିକରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଏକାଗ୍ର ହଉଛୁ, ସେତେବେଳେ ମାନସିକ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସେସ୍ ଆମେ ପାଇବୁ, ମନ ସ୍ତରର ଅନେକ ଅନୁଭୂତି ପାଇବୁ। କାରଣ ଧ୍ୟାନ ଏବଂ ଏକାଗ୍ରତା ଭିତରେ ବହୁତ ଅନୁଭୂତି ଗୁଡିକ ହୁଏ, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଅନୁଭୂତି ଗୁଡିକ ଏମିତି ଭାବରେ ହୁଏ, ତାହାରି ଅନୁଯାୟୀ ଆମେ ଜାଣିପାରିବା ଯେ ଆମେ ଆମ ସାଧନାରେ କଣ ପ୍ରୋଗ୍ରେସ ହଉଛି କି ନ ହଉଛି, କି କୋଉ ପ୍ରକାର ଆମେ ଚାଲିଛୁ। ତେଣୁ ସେ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଗୁଡାକ
मेनली एई केन्द्र गुड़िक एकाग्र हेले मेंटल एक्सपीरियंसेस आसे एवं ताहारी भितरे सेई चिंता रे आमे एकाग्र भी हेई थाउ किछि गोटे चिंता उपरे किछि गोटे आइडिया उपरे आमे एकाग्र हो जेते बेले आमे मस्तिष्क रे एकाग्र हो कि आज्ञा चक्र रे एकाग्र हो कि विशुद्ध चक्र रे भी एकाग्र हो एगुड़िक सबू मेंटल फंक्शंस रही तेणु मेंटल बीइंग सहित मेंटल कॉन्शियसनेस सहित आमे जोड़ी ही जाओ से एक्सपीरियंस गुड़िक पाऊ एवं चिंता सहित जड़ित हो किंतु ताहारी भितर भी आमे सुंदर भाव रे एकाग्रता को संगठित करि पारू जदि आमे तो ध्यान करूचु एकाग्र होचु साधना रे जोग मार्ग रे अग्रगति करिवु उद्देश्य रहिछि गोटे से परम चेतनांक सहित एकात्मता से शक्ति आम भितर क्रिया करिबा पई उन्मिलन ये सब कथा हमर उद्देश्य तेणु जेते बेले एई भली मेंटल एक्सपीरियंसेस आमे पाउचु एई एरिया रे कंसंट्रेट करले सहस्रार ठारू विशुद्ध पर्यंत सेते बेले आमे एई कथा करि पारिबु द थॉट ऑफ ऑल बीइंग द ब्रह्म एई चिंता रखि पारिबु कारण सेठी मानसिक स्तर रे चिंता सहित आमे जोड़ी हो एवं तदनुसार एक्सपीरियंसेस पाउचु तेणु जेमती कहूतले प्रभु जे जे ध्यान करूचंती से माने को स्तर रे केमिति ध्यान करूचंती को कथा ऊपर एकाग्र होचंती को केंद्र रे एकाग्र होचंती दैट मैटर्स ताकू नै करी ताहार चिंता चेतना तेणु जणे ध्यान रे बसिची बोली जे से खाली ऊर्ध्वतर एक्सपीरियंस गुडा पाई जिवो ता नुहे सेई कथाटी जेमती प्रभु कहिथिले से ध्यान करचंती किंतु तांको पत्नी को ऊपर से एकाग्र होचंती तमाने थॉट ता तांकर पत्नी को विषय रे रही थॉट गुड़ाक तेणु से स्तर रे एक्सपीरियंस गुड़ाक से पाइबे अति जनरल मेंटल लेवल रो थॉट एवं ताकू नै करी एक्सपीरियंसेस पाइबे एठी तेणु करी आमे से चिंता गुडी को एमिति भाव रे रखी पारिबा जे थॉट ऑफ बीइंग थॉट ऑफ ऑल बीइंग द ब्रह्म सबु भितरे केमती ब्रह्म रहिचंती प्रत्येक सत्ता होचंती ब्रह्म सबु किछि सबुटी ब्रह्म को देखिबा रो गोटे प्रयास बा सेई चिंताटी मूलभूत भाव रे रहिबो जे सबु सत्तांक भितरे सेई ब्रह्म विराजमान करूछंती एवं सेई ब्रह्म को विषय रे ही सेतबेले से एक्सपीरियंसेस पाइबो कारण ता थॉट ता ब्रह्म को ऊपर रही तेणु आमर जो ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन आमे पढ़ुଥିଲେ जे ध्यान रो विषय वस्तु गुडी को कोन हेई पारे को विषय रे ध्यान करा जीवो सेतबेले से कहितले प्रभु जे सबुठु बड़ भलो कथा होची ध्यान रो विषय वस्तुटी जदि ब्रह्म रहे से डिवाइन ही रुहंती जदि ध्यान रो विषय वस्तु कारण आउ कोनोसी विषय रे ध्यान करा जीवनी से ब्रह्म को ऊपर एकाग्रता ब्रह्म को ऊपर ध्यान करा जीवो तेबे ही ताहार सुफल आमे पाई परिबा ध्यान हमर जोगर सिद्धि मध्य हबो और one can draw back from the thought also and observe one's own thoughts as outside things until one enters into the silence and the pure spiritual experience आउ गोटे कथा मध्य हे पारे जदि आमे चिंता भितर डुबी रहउछु से चिंताटी को एमिति क्षेत्र को नहीं जिबा जे सबु भितरे से ब्रह्म रहिचंती से गोटे एमिति गठन हबो चिंताटी रो से ब्रह्म को ही से भाबिबो तांकरे विषय रे ही चिंताटी संगठित हबो से केमिति सबुरे भितरे रहिचंती से विषय से तर्जमा करू तार भितरे ध्यान भितरे किछि जायस नै किंतु सब्जेक्ट मैटर रहिचे ब्रह्म चिंता भितरे जदि रहिलु ताले ब्रह्म को ही धारण करिबु से चिंता भितरे तांकु ही बुझु तापरे आउ गोटे कथा भी करा जाय पारे जणे समग्र चिंतारु जेमति आमे पढुतिले जे ध्यान कला बेले माइंड डिस्टर्ब होची एवं सेतरे से चिंतारु निज को अलगा करिवो तार पद्धति भितरे कथा को पढितिले
ଧ୍ୟାନର ପଦ୍ଧତି, ଧ୍ୟାନ ଏକାଗ୍ରତାର ପଦ୍ଧତି ବିଷୟରେ ପଢୁଥିଲେ ଯେତେବେଳେ ଏ ଚିଠି ବି ପ୍ରଭୁ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ କେମିତି ସେ ଥଟ୍ ରୁ ନିଜକୁ ଅଲଗା କରିକି, ଚିନ୍ତାରୁ ନିଜକୁ ଅଲଗା କରିକି ଅବଜର୍ଭ କରିବ ଯେ ଚିନ୍ତା ଗୁଡିକ କେମିତି ଆସୁଛନ୍ତି ଏବଂ ତା ଭିତରେ ଅଭ୍ୟସ୍ତ ହେଇଗଲା ବେଳକୁ ସେ ଦେଖିବ ଯେ ସେ ନିଜେ ଚିନ୍ତା ଠାରୁ ବିଚ୍ଛିନ୍ନ ହେଇଯାଇଛି, ଚିନ୍ତା ଠାରୁ ଭିନ୍ନ ହେଇଯାଇଛି ଏବଂ ସେ ସବୁ କଥାକୁ ଅବଜର୍ଭ କରୁଛି। କରିବା ଭିତରେ ସେ ଏମିତି ଏକ ନିରବତା ଭିତରେ, ଏମିତି ଗୋଟେ ସାଇଲେନ୍ସ ଭିତରେ, ଏମିତି ଗୋଟିଏ ନିଶବ୍ଦତା ଭିତରେ, ନା ଶବ୍ଦ ଅଛି, ନା ଚିନ୍ତା ଅଛି, ନା ବାକ୍ ଅଛି, କିଛି ନାହିଁ। ଏମିତି ଏକ ବିଶାଳ ନିରବତା ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିବ ଯାହାକି ଏକ ଶୂନ୍ୟତାର ଅନୁଭୂତି ବି ତା ଭିତରେ ଆଣିଦବ। ଯେମିତି ମହାଶୂନ୍ୟତା ଏବଂ ଏମିତି ଏକ ଦିବ୍ୟ ଅନୁଭୂତି ଯେ ନା କିଛି ଚିନ୍ତା ଅଛି, ନା କିଛି ଅଛି, କୌଣସି କିଛିର ଅସ୍ତିତ୍ୱ ସେ ଦେଖିବନି। ପୁରା ବିଶାଳ ନିରବତା ଶୂନ୍ୟତା ଭିତରେ ସେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବ, ଯାହାକି ଗୋଟେ ବିଶୁଦ୍ଧ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଅନୁଭୂତି ରୂପେ ଆମେ ଅନୁଭବ କରିପାରିବା, ସେ ସ୍ତରକୁ ଯାଇପାରିବା। ତେଣୁ ମନର ଲେଭେଲରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ମନର ଚେତନା ସ୍ତର ଗୁଡିକରେ ଯେତେବେଳେ ଧ୍ୟାନ କରୁଛେ ସହସ୍ରାର ଠାରୁ ବିଶୁଦ୍ଧ ଭିତରେ, ସେତେବେଳେ ଏଇ ଦୁଇଟି ପ୍ରଣାଳୀକୁ ଅବଲମ୍ବନ କରିପାରିବା। ଆଇଦର ଏଇଟା ଅର ଏଇଟା, କାହିଁକି ନା ଜଣକୁ କୋଉଟା ସୁବିଧା ହଉଛି ତା ଅନୁଯାୟୀ ସେ ଆରମ୍ଭ କରିବ। ହୁଏତ ଏମିତି ବି ହୁଏ ଯେ ଜଣେ ଥଟ୍ ଭିତରେ ବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ନେଇକି ତାର ଧ୍ୟାନ କରୁଥିବ, ଏକାଗ୍ର ହଉଥିବ, ତାପରେ ପୁଣି ସେ ସାଇଲେନ୍ସ ଆଡକୁ ବି ଯିବ, ତାହା ବି ହୁଏ। ତାହା ବି ଆମେ ପୂର୍ବରୁ ପଢିଥିଲେ। ଏଭଳି ଭାବରେ ବିଭିନ୍ନ କେନ୍ଦ୍ରରେ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ଚକ୍ରରେ ଆମର ଧ୍ୟାନ ଗୁଡିକ ହେଇପାରିବ। ତାରି ପ୍ରକୃତରେ କାହାକୁ କୋଉଟା ସୁଇଟେବଲ ହଉଛି, କାହାକୁ ଏଇ ମେଣ୍ଟାଲ ଯୋଉ ଚକ୍ର ଗୁଡିକ ରହିଛି, ମେଣ୍ଟାଲ ଲେଭେଲର ଯୋଉ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକ ରହିଛି, ତାହାରି ଭିତରେ କାହାକୁ ସହଜ ମାନିବେ। ତେଣୁ ବହୁତ ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ଦେଖାଦିଏ ସେମାନେ ଫୋର ହେଡରେ ଯୋଉ ଭ୍ରୁ ଯୁଗଳ ମଧ୍ୟସ୍ଥ କେନ୍ଦ୍ରଟି ରହିଛି, ଆଜ୍ଞା ଚକ୍ର ସହିତ ସମ୍ପର୍କିତ ହେଇଛି, ସେଇ ଚକ୍ରରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି। ଆଉ କିଏ କିଏ ସହସ୍ରାର ଯୋଉଟା ମସ୍ତିଷ୍କର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ, ତାହା ସହିତ ବି ଧ୍ୟାନ କରନ୍ତି। ଆଉ କିଏ କିଏ ବିଶୁଦ୍ଧ ଚକ୍ରରେ ମଧ୍ୟ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି, ଥ୍ରୋଟ୍ କେନ୍ଦ୍ର ଯୋଉଟା ରହିଛି ସେଇଠି ମଧ୍ୟ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି। ଏକାଗ୍ର ହବା, ଧ୍ୟାନ କରିବା ଅର୍ଥାତ୍ ସମଗ୍ର ଚେତନା ସେଇ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ଆସି ଏକୀଭୂତ ହବ। ଆଉ କୋଉଠି କିଛି ଚେତନାର କିଛି କ୍ରିୟା ଚାଲୁ ନଥିବ, ସବୁ କିଛି ଏଇଠି ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ଏକୀଭୂତ ହେଇଥିବ। ଯାହା କରାହଉଥିବ ଏଇ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ। ତେଣୁ ଯାହାକୁ ଯୋଉଠି ସୁବିଧା ହେଲା, ଯାହାର ଚେତନା ଅନୁଯାୟୀ ଯୋଉଠି ସୁଇଟେବଲ ଲାଗିଲା, ତାହା ସେ ଅବଲମ୍ବନ କରିପାରେ। ବା କିଏ ହୃଦ କେନ୍ଦ୍ରରେ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି, ଆଉ କିଏ କିଏ କୌଣସି ଯୋଗ ସାଧନା ଗୁଡିକରେ ରହିଛି, କେତେକ ପ୍ରଣାଳୀ ରହିଛି। ଏମିତି ନୁହେଁ ଯେ ସାଧାରଣ ଭାବରେ ସମସ୍ତେ ଏଇ ବିଭିନ୍ନ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକରେ ବା ଚକ୍ର ଗୁଡିକରେ ଏକାଗ୍ର ହୁଅନ୍ତି ବୋଲି। ସାଧାରଣତଃ ଜଣେ ମସ୍ତିଷ୍କରେ ନହେଲେ ହୃଦ କେନ୍ଦ୍ରରେ ଏକାଗ୍ର ହବ, କିନ୍ତୁ କେତେ ଗୁଡିଏ ଯୌଗିକ ପ୍ରଣାଳୀ ରହିଛି, ଯୋଗ ସାଧନାର ପ୍ରଣାଳୀ ରହିଛି, ଯେମିତି ତନ୍ତ୍ର ସାଧନା, ଏସବୁ ଗୁଡିକରେ ମୁଖ୍ୟତଃ ସେମାନେ ଏମିତି ପ୍ରାଣିକ କେନ୍ଦ୍ର ଗୁଡିକରେ ମଧ୍ୟ ଏକାଗ୍ର ହୁଅନ୍ତି। ଯେମିତିକି ଆମର ଅନାହତରେ ତ ଏକାଗ୍ର ହୁଅନ୍ତି, ପୁଣି ମଣିପୁର, ସ୍ୱାଧିଷ୍ଠାନ ଏବଂ ମୂଳାଧାର, ଏଇ ସବୁରେ ମଧ୍ୟ ଏକାଗ୍ର ହୁଅନ୍ତି। ଏବଂ କେତେ ଗୁଡିଏ ଯୋଗ ପ୍ରଣାଳୀରେ ଏଇ କଥା ମଧ୍ୟ ରହିଛି ଯେ ମୂଳାଧାରରେ ମଧ୍ୟ ଏକାଗ୍ର ହେଇକି ସେଇଠି ସେଇ ମୂଳାଧାର ଚକ୍ରରେ ଶକ୍ତିର ଜାଗରଣ କରିପାରନ୍ତି। ଏକାଗ୍ର ହବା ଦ୍ୱାରା ଉନ୍ମିଳନ ହୁଏ ମୂଳାଧାର ଚକ୍ର, ଏବଂ ଉନ୍ମିଳିତ ହେଲା ପରେ ସେଇଠି ଶକ୍ତିର ଜାଗରଣ ହୁଏ ଏବଂ ସେଇ ଶକ୍ତି ସଞ୍ଚାଳିତ ହୁଏ ସମଗ୍ର ଚକ୍ର ଗୁଡିକ ଭିତରକୁ। ଧୀରେ ଧୀରେ, ଦିନକରେ ନୁହେଁ, ସମଗ୍ର ପ୍ରଣାଳୀ ଅଭ୍ୟାସ ଚାଲିଥିବା ଭିତରେ ଏହା ଦିନେ ସମ୍ଭବ ହୁଏ ଏବଂ ଯୌଗିକ କ୍ରିୟା
ସେଠି ଭଲ ଭାବରେ ସମ୍ପନ୍ନ ହେଇ ମଧ୍ୟ ପାରେ, କିନ୍ତୁ ତାହାରି ଭିତରେ କେତେ କେତେ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କୌଣସି ଚକ୍ର ଗୁଡିକ ଭିତରେ କି ପ୍ରକାର ଅନୁଭୂତି ହବ, କେତେବେଳେ ମାନସିକ ଅନୁଭୂତି ସେ କେନ୍ଦ୍ରରେ, କୋଉଠି ପ୍ରାଣିକ ଅନୁଭୂତି ହଉଛି, କୋଉଠି ଫିଜିକାଲ ଲେଭେଲର ବି ଅନୁଭୂତି ଗୁଡିକ ହଉଛି। ତେଣୁ ଏଗୁଡିକ ପାଇଁ ଗାଇଡାନ୍ସ ଦରକାର ଏବଂ ସେ ଗାଇଡାନ୍ସକୁ ନେଇକିରି ଯଥାର୍ଥ ରୀତିରେ ଜଣେ ସଂକେନ୍ଦ୍ରିତ ହୁଅନ୍ତି। ବିଭିନ୍ନ ଯୋଗ ପ୍ରଣାଳୀରେ ବିଭିନ୍ନ କେନ୍ଦ୍ରରେ ସଂକେନ୍ଦ୍ରିତ ହବାର ପ୍ରୟାସ ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି ଏବଂ ସେଥିରେ ଯୌଗିକ ସିଦ୍ଧି ମଧ୍ୟ ଅନେକାଂଶରେ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଲାଭ କରିଛନ୍ତି, ସାଧକମାନେ ଲାଭ କରିଛନ୍ତି। ଏବେ ଆହୁରି ମଧ୍ୟ ଏ ବିଷୟରେ ଚିଠିରେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଭୁଙ୍କର ଗାଇଡଲାଇନ୍ସ ଆମ ପାଇଁ ରହିଛି। ଆଜି ଏଇଠି ରହିବା, ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏଇ ସେଣ୍ଟର ଫର କନସେନ୍ଟ୍ରେସନ ବିଷୟରେ ଆହୁରି ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଚିଠିକୁ ପଢି ଆମ ପାଇଁ ନିଜେ ମାର୍ଗଦର୍ଶକ ବାଣୀ ଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ଅନୁଶୀଳନ କରିବାର ପ୍ରୟାସ କରିବା। ଆଜିର ଆଲୋଚନାକୁ ମାଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମରେ କୃତଜ୍ଞତାପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଣାମ ସହିତ ନିବେଦନ କରୁଛି। ଅପା ଭାଇମାନଙ୍କୁ ଅନ୍ତରରୁ ଧନ୍ୟବାଦ। ବନ୍ଦେ ମାତରମ୍।